हरे वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। नमस्ते, प्रणाम। एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी लोगन के स्वागत बा। हम आप लोगन के छोट भाई जैकी राज आज बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी। हमके आशा ना पूरा विश्वास बा ई गाना आप लोगन के बहुत ही ज़्यादा पसंद आई। ई गाना के ट्रैक बा बलमा कदर ना जाने बाली रे उमरिया के धड़कन धनंजय जी के ट्रैक पे। तो जे भी भाई गाना के गावल चाहता बिल्कुल गा सकला, बिल्कुल फ्री सॉन्ग बा। और चलिए, अगर राइटर ऑफिशियल चैनल पे हम नए हैं तो राइटर ऑफिशियल चैनल के आप लोग सब्सक्राइब कर ले। काहे कि आप लोग फालतू चैनल बहुत सारा सब्सक्राइब कर लो भाई, काम के आपके चैनल है तो चैनल के जरूर सब्सक्राइब करें। चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर लिया आज के वीडियो। हरे वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। इहे एगो कहमी, इहे एगो कहमी अरे बाटे पिया तहरा में। वादा हाँ वादा अरे वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। आप लोगन के मुखड़ा क्वेश्चन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर जाओ फर्स्ट अंतरा। हाँ बड़ी मन भावन लगे नवमी के मेला। हर साल खानी यह साल बहनी अकेला। नहीं देवरा ले जाई तो जलेबी के खियाई। हर घर में हम बहनी, घर में हम बहनी और सासू जी के पहरा में। वादा हाँ वादा हरे वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। तो चलिए चल जा लास्ट अंतरा के तरफ। और एगो भाई कमेंट रहा आप स्क्रीन पे शो करता, भाई के डिमांड पे गाना रहा देवी गीत कहले रहन। भाई के अगर आप भी कोनो डिमांड होखे तो अपन डिमांड कमेंट करिए। आपके भाई के वादा बा कि आपके डिमांड पे वो गाना जरूर आई। अगर गाना में आप लोग नाम चाहते हैं तो अपन नाम कमेंट करिए। आपके भाई के वादा बा कि अगला वीडियो में अगला गाना में आपके नाम जरूर आई। तो चलिए, अगर राइटर ऑफिशियल चैनल पे आप नए फिर से रिक्वेस्ट बा तब चैनल के सब्सक्राइब करें। चलिए बिना टाइम वेस्ट करे शुरू कर जा लास्ट अंतरा। देखा जाए लास्ट अंतरा कैसन बा। हाँ गौआ के सारा लोग घूमे आज जात बा। तोहरा तो तनिको नहीं दुख हो बुझात बा। कि जय की राजय बलमुआ आ तुहसे कहे तोहर जनुआ। हरे घरे चलिया हाँ घरे चलिया हई नवमी के लहरा में। वादा हाँ वादा हरे वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। वादा कह के सैया हो अइल ना दशहरा में। आप लोगों के वीडियो कैसन लागल प्लीज़ कमेंट करके जरूर बताएं। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर धन्यवाद।